डहर चलती संगी, आप सब मन के स्वागत है मोर संग। का नाम है आप मन के? लेखराम धु्रव। लेखराम जी, ये बताओ, आप मन जोन गांव में बता रहे हो, टोनही देखे हो कि कैसे टाइप के वाकया रिहिस हो? हमन छोटे छोटे रहेन गा। हाँ। तो बच्चा सेकत रहिस कुआं किनारे में। अच्छा। हाँ, गोरसी लेके। हाँ। हमन ला देखिस ना, तहन फिर बच्चा ल पटक के भाग गए। अच्छा। हाँ, सरी मंझनिया के। हाँ। कैसे रहिस यार? बहुत लंबा लंबा बाल रहिस हे और काला काला कपड़ा पहन रहिस हे। आँखी वाँखी है? आँखी तो पता नहीं चलिस, एकदम भाग गे ना वहाँ। पीछे देखे ना, मतलब लंबा लंबा बाल रहिस पैर तक और पूरा काला कपड़ा पहन रहिस हे। वो तो परेतीन हे, ते बता सकते हैं। हाँ। और टोनही देखेस तो? टोनही तो जलत देखे, दूर से देखे इनका। अच्छा, कैसे जलत रहिस हे? मतलब बंग बंग जलना है, जैसे मसाल जले टाइप के। हैं? मसाल जले टाइप के। अरे बाप रे। अउ वो कैसे, कामा चढ़े रहिथे कहिथे ओला यार? चढ़े कहीं नहीं रहेगा, दूर से मतलब। नहीं, गाँव के मन जोन बताथे ओकर बारे में। अब ओकर बारे में पता नहीं है। नहीं, कामा चढ़े रहिथे, अद्धा रहिथे कहिथे। हाँ, अद्धा जमीन से अद्धा रहिथे, सुने हम, लेकिन मैं यहाँ दूर से देखे ना मना। अउ कपड़ा उपड़ा भी नहीं पहने रहा कहिथे। हाँ, पूरा खुला बता रहे थे। हैं? खुला बता। कौन बताथे सब बात मन? सियान मना। तो के झन रहे हो देखे हो तो? हम तो बहुत झन रहे ना, कहीं गाँव में नाचा वाचा देखे बर जान ना। हाँ। तब रास्ता से देखन, तो रास्ता से हटना नहीं, कि जो बड़े रहे बुजुर्ग तो मन बताए, रास्ता से कोई नहीं हटना अपना, ऐसे ही। माने रास्ता ले हटे माने गए। हाँ। रास्ते में रहना है। रास्ता में रहना है। वो डराए कोशिश भी करथे, रास्ता हटे कहिके। नहीं तो डर तो लगेगा, लेकिन अब किसे का भी रास्ता तो नहीं, हटना तो नहीं है वहाँ से। हाँ, भले आँखी बंद कर ले। हाँ। और मसान? मसान तो भी रहिस हे गाँव में, लेकिन वो उतलइन पना करे। कैसे यार? जैसे बैला गाड़ी रहा है, हाँ। ओकर धुरी निकाल के अपन बोर्डरी में टेका के खड़े रहे। अरे बाप रे, वही मसान है? हाँ। अउ का करे? तो सियान मन रहा, जे नाना रहिस हे। हाँ। वो पेशाब पानी उठे, देखे, अरे, का साले धुरी ला नौकर चाकर रख रहिस गा। हाँ। तो धुरी टेका है कि नहीं टेका है? आज कैसे दिखत हे, ऐसे बड़े जन धुरा टाइप के ऐसे। हाँ। पूरी लौटी लेके चले सियान मन। हाँ। सियान राय ले मारे तो करके जो भगे, भगे फिर वो। ऐसे ना? हाँ। वो कुकुर बरोबर दिखत हे? एकदम काला काला रहता है, वो भी खुला बदन बोल। हैं? खुला बदन। अरे बाप रे। बाल बड़े बड़े। हाँ। पूरा खुला बदन। तो उहू देखे है उसमें? हाँ। वो कहाँ रहा है वो? वो कहीं भी बियारा वियारा है, सुनसान जगह में इसने। गोर्रम, गोर्रम घलो के देखे थे वो? हाँ। गाय गरुआ मन से? हाँ, हाँ। अउ ये तो चटिया मटिया? मटिया तो चोरी करे बर जाए कथे। हैं? चोरी करे बर जाए। कैसे यार? दूसरा घर का। हाँ। तो छोटे छोटे कांवर पकड़े। हैं? छोटे छोटे कांवर। हाँ। टुकनी। हाँ, हाँ। ओला भी पाले कथे का, जब पूजा करे। कौन पालथे ओला? मतलब जो मानने वाला मन है। टोनही मन पालथे कहिथे कई झन बर? हाँ। हैं? हाँ, धन दौलत अफात होए कथे। माने ओखर घर चीज ला डोहार कथे टोनही मन। पूरा डोहारे कथे। हैं? हाँ। खाली कर देथे। पूरा खाली कर दे दूसरा के ला। और धान उन ला घलो कर रास के बेरा ऐसे बांधथे यार, वो धानों मन ला डोहार देथे का वो? पूरा डोहार देगा। हैं? हाँ, नहीं, वो बांधे वाला ला नहीं करे। हाँ, नहीं बांधबे त? हाँ, नहीं बांधे तो चोरी। अरे बाप रे। उसे मिंजाई करके कोठार में रखे है, तो ओला बांधना पड़थे, तब फिर वो नहीं चोरी कर सकते हो। परेतीन बतात रहे, टोनही बतात रहे, चटिया मटिया बतात रहे, मसान बतात रहे, और रक्सा जी? वही तरह का मसान है सर। वो अलग बरथे कहिथे रक्सा। अनार दाना बरोबर बरथे कहिथे ओला। हाँ। और कोनो जैसे फूक झार में नाम ले नहीं तुम्हारे गांव में पकड़ा के, फलाना आव कहिके? हाँ, लेगा। हैं? ले बता दे वो फूक झार। कैसे माने? मतलब जो करे रहे तो फट ले बता दे। सीधा? हाँ। सीधा टोनही के नाम नहीं लेता है। हाँ, टोनही के नाम। बैगा जब फूंके था? हाँ। तहूँ जानता इसका मंतर उंतर? नहीं जानूंगा। नहीं सीखे है? नहीं। और देवता मन घलोक पहिली गांव घूमे कथे का? हाँ, हाँ। हैं? हाँ। कौन कौन देवता मन? हमार जो बड़देव बाबा रहिस कथे। हैं? बड़देव बाबा ग्राम चिखली में। अच्छा। हाँ, अभी तक नाम है, लेकिन पहले सफेद घोड़ा में आए बोलते रात में। अच्छा। तो सफेद घोड़ा में आए, फिर सियान मन ला आवाज लगा के बताए कथे 12 बजे, 1 बजे रात में। हाँ। देखो फलाना दरवाजा में जा जाके। हाँ। तुहन मन के गाँव बिगड़ा, संभालो ऐसे। अच्छा। तब कैसे करे सियान मन फेर? तो सियान मन फिर पूजा पाठ आगे बढ़ाएगा। कौन गाँव तो चिखली कौन मेर हे? यही करे गरियाबंद करे। अच्छा, वो जंगलिया राज है यार वो। हाँ। हैं? हाँ। बहुत भयंकर होही गाँव तो बैगा उगा सब। नहीं, अब थोड़ा कहा चीज कम हो गया। लेकिन हवय। हाँ, लगभग थोड़ा बहुत है, लेकिन पूरा कम ये वो हो गया। दिनाही निकालथे तन काय यार, दिनाही में दे देथे कि तो कुछ खाए के? बहुत नहीं जानूंगा। खाए के देथे तो निकालथे कि तो बैगा में। हाँ। सुनेस नहीं? कोई खान पान में दे रहे थे बोल। हैं? कोई खान पान में। अच्छा। और जैसे चाय है या कोई नाश्ता है या बासी कोई जो भी रहे, उनमें दे जाते हैं। तो ओमा दुबला हो जाते हो। हाँ। और टोनही मन पेड़ ला घलोक चुहक देथे कहिथे। पेड़ मन सुखाई थे। बोलत नहीं सुने सर। नहीं सुने इसका? नहीं। और वो माटी के बइला रेंगा देथे कहिथे। हाँ, वही ला सुने, हम सुने बा, लेकिन अब ओकर मन के मन जादू मंत्र में कुछ भी करेगा। रेंगा देथे बिल्कुल, फ्री रेंगा देथे कहिथे भाई। हाँ। बड़ा सारे समस्या है यार। अतके सुने हैं। हाँ सर। हैं? हाँ। चल ठीक।